देवान येता तेन्ना बुरुयता कितें बरें आनी कितें वायट त्याच त्या वेळारूच घडोवन येता जायते फावटी आमचेर वायट येतून निराशी जावूं शिणोक लागता पूण त्याच वायटाक लागून बरेंपण येता मनशाक कोण सांगतलो तुका सांगता कोरी एका शेतकामत्या सोवे ती घोडलेली स्कॉटलंडाचे 5 भुरग्या बायली सांगाता दी सारी टायटॅनिक बोट येवची आसली बोटीर वचपाची चिंतना तांची सगळी मरून वचपाची एका सुण्याक लागून पोया सगळी चालवा जाली टायटॅनिक बोटीचेर वचोन आदींच तिकेट्यो काडच्यो आसलेले नासलेले दुडू व्हरोन 5 भुरग्या आनी बायलेक 7 तिकेट्यो काडल्यो बोटीर वचपाची तयारी कोताली हांव चिंतपोयात कितें घडलें तांच्याच गोच्या सुण्यान येवून एका भुरग्याक घास मारले बायलेन घोवाक सांगले म्हज्यान बोटीर येवूं तें जावचें ना ताका सुण्यान घास मारला एक सुरी ताका हांव सोडची ना दुसऱ्या भुरग्यांक घेवन तूं वच ओशी तुका कसली आडखळ ना सायतो नियाळ कोतूस मोंतार्यार घालतूस म्हणटा हांवूय वेचूना टायटॅनिक बोटीची खबर आयकोन तुमी जाणात सोगून 1912 ह्या वर्सा पासालोली वोली आगोन देवाक अपमान करून म्हणले देवाच्या जावची ना बुडोंक म्हजी भोव जेवता जेलाक दोगो दिवून बुडोन गेली टायटॅनिक बोट कोमत्या शेतकामत्या घोम तोको सगलो कोती बुरीत जालो सुण्याच्या तो किंटालो ताचो उदीक मोगी तो जालो सोडलेली जोड गेली म्हणून चिंतून निराशी तो जालोलो शेवटाक आपली फामील चालवा जाली म्हणून सुस्ता तो सोडटालो जायत्यांनी देवाचेर आडू लोगून देवाक पयोग मान केलो देवाच्या बोदवेक शिमेतिना हे मनीस विसरलो कसले काम तूं करचे आदी देवाक पयलो मारतुलो देवाचो आशिर्वाद आसो जाल्या जिवितान खुशाल आसतलो प्लेन तो देवाचो देवूच जाणा